जा कि हौ सवरा हटाही में हमारा रहेला। भाई के का नाम बा कि मन में राम बा अगावे के काम बा का। अब भाई के दो भाइयन के कहानी बताओ तनी बताई ना। अब तनी ध्यान से सुनी लो। दो भाई के कहानी बा आई घर घर के कहानी बा। भाई लोग जब तक बियाह शादी नहीं के भइल रहा तब तक तो प्यार दुलार एकदम बनल रहता। लेकिन कुछ समय के बाद ऐसा हो जाता छोटका भाई बाहर कमाता। जब बाहर से आवता कुछ दिन बाद छुट्टी घरे तो छोटका भाई के जौन धर्म पत्नी बाड़ी वो कहताड़ी कि अब हमनी के अलगा हो जाएगी। जब वो कहली कि अलगा हो जाएगी तो छोटका भैया कलश के अरे पागल हो गई बड़ू का। अरे का बात हो गई भाई दोनों भाई हमनी के सहोदर भाई एक के संगे खेलनी जा एक के संगे स्कूल गई जा हमनी में तो कोनो दिक्कत नहीं खे। तहरा ऐसा का बात हो गई कि अलगा होके के कहतारू। हमार बात सुनो का कहलस अपना धर्म पत्नी से छोटका भैया सुनी सभे कि भैया हमारी हवे राम जैसा मान ले हमके परान जैसा। अरे भैया हमारी हवे राम जैसा मान ले हमके परान जैसा। अरे सोची है का बाबू आका सोची माई हो का सोची माई कैसे के जाई है अलगारी धनिए के कोकिया के भाजी। कैसे के जाई है अलगारी धनिए के कोकिया के भाजी। कैसे के जाई है अलगारी धनिए के कोकिया के भाजी। भैया हमारे हवे राम जैसा मान ले हमके परान जैसा। भैया हमारे हवे राम जैसा मान ले हमके परान जैसा। सोची है का बाबू का सोची मारी हो का सोची मारी कैसे के जाई है अलगारी धनिए के कोकिया के भाजी। कैसे के जाई है अलगारी धनिए के कोकिया के भाजी। एगो बात आप लोगों से कहल चाहब हम कि कभी उस समय के इंतजार ना करे के चाहिए
कि हई हम काम कर ले तब हम बढ़िया से जिंदगी जियब। ए भैया जवन समय बीत जाला ना वापस ना आवे। जवन समय बा इहे बा, यही जिंदगी के जवन समय बीत रहल बा यही के खुशी खुशी बितावे के बा। जे जितना हंस के बिता दे उहे उतने कामयाब बा। हई लइकन के समझ नहीं खे आवत, लेकिन ई जवन जीवन जी रहल बाड़ा सन लइका एकरा से बढ़िया जीवन कौनो नहीं। कौनो बात के टेंशन है ना, इहे जीवन सबसे उत्तम बा। अपन जीवन जिए के बा, आगे का होई समय पर छोड़ देवे के बा। हमनी के हाथ में कुछ बा, कुछ नहीं के। तो चलो जब भाई कहले हो कि भैया हमार राम जैसन माले ले हमके पराग जैसन, अरे अलगा हो जाए तो लोग का कही। तो कह दिया मतलब उनकर धर्म पत्नी कहतारी कि भैया ना तोहार भैया तो ठीक बड़ा, खराब के बा हम बतावतनी। उनकर पत्नी कैसे कहली है, भैया भारी से ठाइन भई, भौजी तोहार बड़ी टाइम भई, कि भैया भारी से ठाइन है अब भौजी तोहार बड़ी डाइन है। कैसे भैया भारी से ठाइन है भौजी तोहार बड़ी डाइन है। औरी ऐसा बात कहली है कि करेजा फाट गई आदमी के का, केहू के भरोसा नहीं देखे काला जुग में हो जे काला जुग में। कहली है कि कल जुग में केहू के भरोसा नहीं के, कि केहू के भरोसा नहीं देखे काला जुग में हो जे काला जुग में। काहे कि पानी मिलावेली जेठानी ए राजा हमारा लइकन के दूध में, पानी मिलावेली जेठानी ए राजा हमारा लइकन के दूध में, पानी मिलावेली जेठानी ए राजा हमारा लइकन के गाना तो बहुत लंबा बा। अरे यार ऊपर कहाँ चढ़ गिला मर्दवा तू? ए भाई भाई हमार उतर जा उतर जा उतर जा भैया हमार। लाइट बनावे गइल बड़ा। अच्छा लाइट बनावे गइल बड़ा। नहीं नहीं वीडियो बनाओ तो कि लाइट बनाओ तो उतर जा उतर जा उतर जा दक्षिण ना उतर जा। सब भाई कहले है भाई हमार खूब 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 बनल रहा। थैंक यू। कहली है जब वो कहली है कि पानी मिलावे ली जेठानी ये राजा हमारा लइकन के दूध में, तो कहले है भैया कि अरे दूधे में ना पानी मिलेला। भैया दूध में पानी मिलेला कि ना? अगर ओरिजिनल दूध दे देबा तो केहू से पचबे ना करी। 1 लीटर में आधा लीटर जादव जी लोग हुए तो बता दी का, अगर जादव जी लोग ओरिजिनल दूध दे दे तो पचबे ना करी का हो। तो पानी तो दूध में मिलबे
करी। तो भैया कहले है कि कौन बात है भैया, अरे दूध में पानी तो मिलबे करेला, छोट छोट बात के बड़ा बड़ा बनावत हूँ। का कहले है भैया, दिल जस बतिया के पहाड़ ना बनावा, राज के नह के पहाड़ ना बनावा, दिल जस बतिया के पहाड़ ना बनावा, राज के नह के पहाड़ ना बनावा। कही देव भैया दी समझाई, दी समझाई, कैसे के जाई है आलकारी धन एक कोकिला के भाजी, कैसे के जाई है आलकारी धन एक कोकिला के भाजी, कैसे के जाई है आलकारी धन एक कोकिला के भाजी, कैसे के जाई है आलकारी। तो भैया ये बहुत बड़ा बा कहानी।